इहो सवाल खणी अदबी नोयत जो आहे त सिंध में मायारी शाइरी थी रही आहे या न, पर सभ खां आम सवाल इहो बणिजी वियो आहे त निज तख़लीक़ी अवामी या ग़ैर सतही शाइरी जे किताबनि जो विकिरो छो घटिजे थो। इन सवाल जी जाच लाइ जॾहिं किताब विकिरो कंदड़नि सां ॻाल्हाइजे थो त उहे मुर्गो तख़लीक़ी अदब जे किताबनि जे घटि विकिरे जी दांह कनि था। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे रिसाले ऐं उस्ताद बुखारी जे शेरी मजमूअनि जो मुस्तक़िल ऐं मुसलसल विकिरो त नज़र अचे थो, या ॿियनि सुठनि सूफ़ी शाइरनि या जदीद शाइरनि जा शेरी मजमूआ बि घटि तादाद में ई सही पर हलनि था। ॿिए पासे सिंध में वॾे तादाद में मौजूदु केतिरनि ई शाइरनि जे किताबनि खे ख़रीदारी जी सूरत में पज़ीराई घटि थी मिले। शाइरी जा किताब ख़ुसूसन उहे जेके मशहूरु शाइरनि जीअं उस्ताद बुखारी आहे, शेख अयाज़ आहे, या सूफ़ियान अंदाज़ सां जेके कलाम में आया आहिनि किताब जीअं त मखदूम तालिबुल मौला आहे या अहिड़े तरह सां उहे सुठा हलनि था, पर मजमूई तरह जेको अॻु में डिमांड रहंदी ऐं माण्हुनि में इश्तियाक़ रहंदो, उन में कमी सिर्फ़ु क़ुवत ख़रीद जे करे घटि आई आहे, बाक़ी शौक़ु उहो ई पुराणो हिन वक़्तु बि मौजूदु आहे। उन खां अलावा नवां शाइरनि जा किताब बि अचनि था, उन्हनि जी बि पंहिंजे हिसाब सां डिमांड रहे थी, पर उहे चूंकि मशहूरु शाइरनि जिन जी वधीक उन्हनि हावी आहिनि ॿियनि हुननि ते, इन जे करे हुननि जी वधीक शाइरियुनि जी हले थी। उन खां सवाइ कहाणी आहे या नाविल आहे, जेकॾहिं नओं तख़लीक़ थी अचे थो त उनजी बि अल्हम्दुलिल्लाह सुठी डिमांड थिए थी, पर मजमूई तरह जेकॾहिं तहक़ीक़ी या तारीख़ी हवाले सां को किताब आहे त उन जी बेतालबू हद खां वधीक घुर कनि था ऐं तलब कनि था। जानदार किताब आहे ऐं शाइर ख़ुलूस सां शाइरी कई आहे त उन जे किताब जा कई एडिशन बि हलनि था, जंहिंजो मिसाल अॼुकल्ह जदीद दौर में या हिन वक़्त जे हिसाब सां साईं शेख अयाज़ साहिबु या उस्ताद बुखारी जी किताबनि जी वधीक डिमांड रहे थी पई। इन में हिकु ॻाल्हि मां इहा अर्ज़ु कयां त शाह जो रिसालो ही कहिड़ो सदाबहार कलाम आहे ऐं सदाबहार किताब आहे जो ॿियनि सभिनी शाइरनि जे भेट में उन रिसाले जी हर वक़्तु ऐं हर महिल डिमांड रहे थी ऐं मुख़्तलिफ़ इदारनि छपिया आहिनि इहे रिसाला। साॻियो सवाल जॾहिं जदीद शाइरनि जे नवनि लाड़नि आधार सुठी तख़लीक़ी शाइरी कंदड़ शाइरनि सां कजे थो त उन्हनि वटि बि को मुतमइन कंदड़ जवाबु नथो मिले। जदीद शाइरीअ जे गुरनि खे पकड़ींदड़ ऐं दिलि खे छुही वेंदड़ शाइरी कंदड़ शाइर हबीब साजिद चवे थो, शाइरी जो पढ़जणु आहे, जेके ॿिया बि सुठा शाइर आहिनि उन्हनि जो बि किताब अचे थो त उहो छा एतिरो सुठो विकिरो थिए थो। तव्हां इहो सम्झो था त माना सुठी शाइरी विकिरो थिए थी? जी हाँ, मुंहिंजे ख़्याल में जंहिंमें स्टैंडर्ड आहे, मयार आहे, उहा शाइरी या उहो नसर उहो विकिरो थिए थो पियो। सिंधीअ में इलाही सारा मिसाल आहिनि जंहिंमें उन्हनि जा किताब तमामु घणो विकिरो थिया। इवन शेख अयाज़ साहिब जा किताब या आगा सलीम जा किताब या ॿियनि अमर जलील जा अलार बेंगली, उन्हनि जा तमामु घणो विकिरो थिया किताब। ऐं आहे ई हुई त मयार जेको आहे उहो तमामु ज़रूरी आहे। मयार आहे त उहो किताब विकिरो थिए थो। बिल्कुलु शाइरी सुठी नथी अचे या ख़ुदि तव्हांजी टही जो जेको किताब आहे उनजो बि त एॾो सुठो विकिरो न आहे। महिनत कोन थी थिए मुंहिंजे नज़र में। असांजे शाइर दोस्त या लेखक जेको बि लिखनि था उन लाइ हू महिनत सफ़ा नथा कनि, स्टडी नथा कनि, पढ़नि नथा, ऐं लिखण जे लाइ जेके टूल्स खपनि, जेको माहौल खपे उहो कोन्हे असां वटि। ऐं हिकिड़ो वाइडी सिचुएशन आहे जंहिंमें हिकिड़ो शाइर या अदीब जेको लिखे थो पियो। क्रिएटिव अप्रोच बि आहे एतिरी असां वटि? यस, बिल्कुलु आहे। ऐं उहे आङुरियुनि ते ॻणण जेतिरा आहिनि कुझु माण्हू जेके वाक़ई वॾो स्टैंडर्ड जो लिखनि था पिया ऐं उन्हनि जा किताब विकिरो थियनि था। निजी जेको सिंधी तख़लीक़ी अदब आहे उनजी ही अलार्मिंग पोज़ीशन छो ख़राबु आहे? उनजा माना मुख्य सबब तव्हां कुझु बि ॿुधायो। छा उनजे बावजूदि बि तव्हां सम्झो त हाणे को उमेदु आहे त को वधीक सुठो किताब विकिरो थियण जो मौक़ो ईंदो? मूंखे लॻे थो त या मां ॾिसां थो पियो त इहो पॉसिबल आहे। असल में छा आहे त इन में इकोनॉमिक्स अची थी वञे ऐं माण्हूअ जी क़ुवत ख़रीद एतिरी घटि थी वई आहे जो हू किताब हाणे घटि ई थो ख़रीद करे। इहो किताब मार्केट चए थी जेको मुख़्तलिफ़ सब्जेक्ट आहिनि उहे अञा ताईं विकिरो थियनि पिया। उन में ही इकोनॉमी जो मुंहिंजो ख़्यालु आहे बाद में इशू अचे न, त पहिरियों त उहो अहिड़ो अदब मौजूदु आहे असां वटि जेको हू माण्हू ख़रीद कनि। ॾिसो, जेको माण्हूअ जो जेका रूहानी थ्रिस्ट आहे उहा त फुलफिल थींदी, उन लाइ हू कीअं बि करे किताब त वठे थो पियो। पर जहिड़े नमूने सां अॻु में, जीअं मां पंहिंजो मिसाल ॾींदुमि, अॻु में मां तमामु घणा किताब वठंदो हुउमि, लेकिन हिन वक़्तु मां किताब नथो वठी सघां। रेयरली कोई ज़रूरत पवे थी त उहो मां हिकु या ॿ किताब वठी सघां थो।
ओवरऑल पोजीशन इहा ई आहे त माण्हू जी क़ुवत ख़रीद जेका आहे उन लेवल जी हाणे कोन रही आहे। माना तव्हां ॿ रीज़न ॿुधायो था त हिकु क़ुवत ख़रीद ऐं ॿियो वरी उहो जेको सुठो अदब नथो अचे। जी हाँ बिल्कुलु। इहो अफ़सानवी अदब हुयो ऐं शाइरी हलंदी हुई, हाणे उहो कीअं थी सघे थो दौर वापसि? ॾिसो उन लाइ बि असां वटि दौर में उहे लवाज़मात, उहे इशूज़, उहे सिचुएशन्स, उहे बल्कि अॻे खां बि घणा माना क्रिटिकल आहिनि, लिखण लाइ जाम सारो मवादु आहे। पर महसूसु ईअं थींदो आहे त लेखक या शाइर शॉर्टकट्स जो शिकार थी विया आहिनि। घटि अरसे में या घटि लिखण सां उहो वधीक गेन करणु चाहिनि था, पर ईअं नथो थिए। हा, जेकॾहिं हू मयार ते तवजह ॾियनि ऐं उनखां पोइ जेके इदारा आहिनि असांजा उहे डेडली साइलेंट आहिनि, माना उन्हनि खे जेको कमु करणु खपे उहो कोन थो थिए। इन करे प्राइवेटली कुझु पब्लिशर्स आहिनि जेको हथी ॾियनि था, पर उन्हनि जा बि पंहिंजा कुझु फॉर्मेलिटीज़ आहिनि जिन ते हर माण्हू त पूरो कोन थो लही सघे। बहरहाल जेकॾहिं गवर्नमेंट इनिशिएटिव्स वठे त इहो पॉसिबल आहे त कुझु हथी थी वञे इन शइ खे, या किताब जेके आहिनि उहे पेपर बैक में चीप रेट्स में छपाइजनि ऐं उहे माण्हुनि जे ख़रीद जे रीच में हुजनि, त उनखां पोइ आई होप त इहो अलार्मिंग पोज़ीशन इहा ख़तमु थी सघे थी ऐं किताब विकिरो थी सघनि था। शाइरीअ जे हवाले सां नामाचारी रखंदड़ हबीब साजिद पंहिंजी शाइरीअ जे जोहर सां इन ॻाल्हि खे रद ॾेई रहिया आहिनि त सिंध में वेझे माज़ीअ जे शाइरनि में शाइराणियुनि ख़ूबियुनि जो को काल आयल आहे। उहा हमेशह देरि करे छॾींदी आहे। हुन चयो आई हेट यू ऐं मूं सभई आईना भञी छॾिया। हुन चयो गेट आउट ऐं मां गिलोब मां ई निकिरी वियुसि। हुन चयो आई लव यू मगर अफ़सोस इहो मां न ॿुधी सघियुसि। विखिरियल किताबनि ॿुधो, उदास हवाउनि ॿुधो ऐं हिकु नई ठहियल क़बर ॿुधो। हिन वक़्तु अहम ॻाल्हि इहा आहे त जदीद शाइरीअ जे नवनि लाड़नि वसीले शाइरी कंदड़ सिंध जे सभिनी शाइरनि खे जदीद वसीलनि वसीले पढ़ंदड़ ताईं पंहिंजी शाइरी पहुचाइणी पवंदी। जदीद वसीलनि में इंटरनेट ते ई बुक्स, सोशल मीडिया ऐं ॿिया केतिरा ई तरीक़ा अचनि था। सिंधी शाइरीअ में एतिरी सलाहियत मौजूदु आहे जो उहा किताबी मंचता खां पोइ साइंसी तरक़ीअ जी बिल्डिंग में पंहिंजे लाइ नई दरी खोले सघे थी। कैमरामैन मोहम्मद अली जागीरानी सां गॾु मुमताज़ बुखारी, KTN न्यूज़, सखर।